हेलो भाई, तुम्हारे राम राम, नमस्कार, मैं पूनम राजस्थानी। तो आज नाइट आला तो भाईड़ा काम कर ही रहा है और बीजोड़ा प्लास्टिक आला, दरवाजा आला वो भी आया है और काले कमेंट आए तो बहुत अच्छे, मने के पूनम बहन, लोगों रा मेल मालिया बणे है, पर मने ऐसी खुशी को है, और मकान बणते मने खुशी हुई। तो हकीकत में या लोगों की खुशी या है कि अब जो मेहनत करे, जो जीरे में पे मतलब हीरो बणो और झोपड़ी में ही तो मकान बणाओ तो लोगों ने भी अच्छो लागे। तो मैं मारे कि ये हाहरिया है तो हाहरिया हो तो बणाएगा गो, पर हाँ, मने आगे बाठा सही काढे में जगह निकलनी चाहिए। ठीक है। यहाँ भाई साहब ने कही बाठो होड़े होड़े हमें बाठो काढे। भाभी घणी गाळो काढे थाने देवा ने। अबीड़ा इतनी होड़े। बाठा की घरा सुणाई है थोड़ो की है। अरे वो की भाभी के अबीड़ा बाजे जगह हेठी करे। कदू पछे गाळो काढे। मैं कह्यो हेठी को करे, वो मशीन हम करे, वो फोहड़ा आई। अने वो भाभी ने फोहड़ा आई और आई पछे कड़ाई कड़ाई। ठीक है। तो वो खिड़के बीजे लगा। ये वाला पॉइंट है, बताऊं केड़ा लगा रसोई वाला। नारायण जाव रहा। तो हमारा रसोई रा पॉइंट लगाया। आजकल फैशन ही है, मतलब नाम आवे तो मैं भाई साहब ने यार आती थी, मैं कहूँ, एक हो की हाथ धोनी आवे, एक बड़े की वे, अरे वो पानी हो, फिल्टर के की वो बड़ी बड़ी बात है, हैं? अरे रोन बीजा है। हाँ, नाम आवे कोन ना, ए फ्रिज रो राखेड़ो है पॉइंट। ओ आरे रो राखेड़ो है और ए मिक्सी रो। मिक्सी और हीटर। Mixie heater. ओ अच्छा, समझे गोड़े। पर धीरे धीरे समझा। और वो है खटका। Switch board. ए स्विच बोर्ड। अच्छा, अच्छा। ए स्विच बोर्ड। बढ़िया, बढ़िया। और उगा तो कर दिए। हाँ, उगा। बता रहे हो। अरे, ये चक्की वाली व्यवस्था, ये मो अंडरग्राउंड मो। ये चक्की। काले खां माथे फोन आयो तो साहब। अरे भाई साहब बनन आया था। हाँ। और भाई साहब नंबर हाथों हाथ ले वो। वो तो नहीं है, भाई साहब कहे के काम चली रही। ओके, हमें वो भाई साहब आया तो उन्होंने टाइम को दई जी नहीं, सही मानो तो मैं हाँ, तो आया तो काम चालू है। अच्छो लागो और बट यहाँ की टाइम को दई जे, पछे खुद ना अच्छो को लागे भाई, वो टाइम को दई जे। फिर भी वो थोड़ो यूट्यूब चैनल तो पासवर्ड कई चेंज करे, उन्होंने राजी करे डाल्या। और बहुत अच्छो लागो, कोई आए तो वेलकम है। और फिटिंग में कोई भी कमी थे देखो करो तो कोई भाई स्विच की पौंतरे आओ तो कोई बता दे कि ये स्विच भाई लगाना चाहिए, हाँ ना। हाँ। तो काफी लोग कोई रेटिंग ज्यादातर तो मानो नारायण जी और काकू भेळा आई लगभग कह दियो, कोई बाकी रियो है तो। ना, ना, कोई रेटिंग पूछ रहे हैं फिटिंग। तो यहाँ है कि भाई मोर है तो मैं रेटिंग हेटिंग तो देखो भाई साहब आते हैं। बाकी थे भाई साहब जो फिर भी रे करो ना फिटिंग, तो जैसे कौन कर लियो? पॉइंट हमारे। अच्छा, कटघरा थी कितना लियो, मतलब, अर्ज के। कटघरा मार्केट में ओपन फिटिंग कराओ तो 50 रुपये। अच्छा। और अंडरग्राउंड कराओ तो 100 रुपये। वो सस्ता को पड़े? ओ, 500 रुपया। मैं घणे में पैसा ही। मतलब बाहरली फिटिंग है जकी 50 रुपया पॉइंट रा है। हाँ। जको अंडरग्राउंड है, उवे रा 100 में शुरू है, 100, 150, 130, 20 के हिसाब में। हाँ, बीचो तो एक्स्ट्रा होय है। हाँ। हाँ। पंखा है, जो भी अलग-अलग आइटम, एमसीबी है। सही। मतलब हर पॉइंट री अलग रेट है। हाँ, अलग-अलग रेट। जेड़ो खटको भारी ओवड़ा रुपया। हाँ। और जकी हिसाब री फिटिंग करानी जा, वो हिसाब री हैंगे भाई। और हारिया है, वो नहीं बता। हारिया नहीं बताऊँ एना घड़ी। या लाइट फिटिंग रो काम चले, या आज प्लास्टर रो काम चालू हुओ वो। खिड़कियां वालो, हमें बाठा आज नीठ करे बनाए तो ना आगे कारीगर आज बखेरण आया पासा। तो बा खिड़के झाले बीठा है, बाहरले पाए बा खपे है और काम चालू है मोरे। काले लगभग प्लास्टर चालू कर दे हो। ए देखो, आगे कारीगर आज थाने बताऊं पासा 5-6 महीना में झाले लाया। ए देखो, मैं बाठा हैंग बखेरिया बा, बा नाम खिड़की झालाई है, तैयारी करे, पेल हागे ठाए गया ना, मैं हागे बखेरिया है। तो मेहनत घणी करनी पड़े, क्योंकि चौखट थोड़ा हुआ बा वजन आला, ये ऐसा में हल्का हुआ थोड़ा होरा लगाना था, वजन आला हुआ, ये ऐसा में थोड़ा परेशानी तो करनी पड़े यहाँ बाठा में, पण तो लागा जदे पसे ठीक दी है। लागे उम्र आई। हाँ। तो खिड़के बीजे केड़े लागे है, कोकर है, केड़ी कमी बीजी होवे तो कोई बता दे, कोई कमेंट करे। अजी तो खपा पड़्या हैंगे। लाई लाई नोखे होले होले हिलरी हिलरी ऊंचे। लाइट फिटिंग अजी तो कम में हुई है, अजी लगभग घणी बाकी पड़ी है। होले होले क्या होगा, रफ चुनाई है, रफ चुनाई में थोड़ी परेशानी ज्यादा होवे। खोतरा खोतरी में बिजी होवे, तो थोड़ी कटर हो रहे, ये कटर तो पे है कोनी बिल्कुल। ये तो 2000 कराए। ये तो। ना, ना, खारो है। खारे पानी है, खारो, खारो सबसे तेज है। मशीन गरम है भाई। मशीन की भले भले चीजों गरम है। बटर है तो 2000 ये तो ठीक है, मशीन है। खारो ना, नहीं खारो है तो यार। तो विशेषकर कोई लाइट फिटिंग में कोई कमी रही हो तो बता दे, आएंगे जो अजे उवे में सुधार करे है, पछे तो क्योंकि अंडरग्राउंड है, उवे में सुधार पछे होणो बहुत मुश्किल है। हमें सुधार री अजे टाइम है, प्लास्टर चालू करा जो के हम पेल पेल आसपास करे है। ड्रम फोड़ण हो रे, नहीं तो उवे में फोड़ण भी नहीं देना चाहिए। वो हूँ के आयो मैं, हूँ डीजल भरी महीनो ढुलिया पासे लाई। हाँ। आज जो भी नई नई चीज है वो मैं बताऊँ। और काफी लोग तो यां कहें कि की बतावे ये चीज, पर हाँ, कोई भी चीज अपनी लाइफ री है, छोटी मोटी चीज, तो अपन शेयर करनी चाहिए, ताकि शेयर करनी चाहिए। कोई भी जानकारी थोड़ी घणी कमी रियोड़ी होवे तो है भाई, और भी मनोबल बढ़े, और भी मन होवे भाई, ये भी है काम का। तो बाकी हमारा मकसद यही है, बाकी हमारी वीडियो बनाने को अगर एक दिन वीडियो नहीं बनी तो ध्यान है, तो हमारा हमेशा बनानी जरूरी। तो भाई बहना, अणा घरे काम चले तो कॉमेडी नहीं बनाई जाए, तो आप सपोर्ट जरूर करें। और अणा एक भाई साहब आया था, बाबूलाल राजस्थानी नाम रो यूट्यूब चैनल है, तो आप ज्यादा से ज्यादा उनको भी सपोर्ट करें। तो काफी लोग आवे है, बहुत अच्छो लागे। तो कदी फ्री नहीं हो तो वो टाइम नहीं दे जाए, वो जब ना आप कितना बुरा लागे, कब फ्री हो टाइम दे जाए, तो लिए माफी चाहूँ, जितनी हो सके इतनी टाइम दे। बहुत बहुत धन्यवाद। हमें वो घर रोड पर बाठा दी राख्या था। ठीक है, ये भाभी खड़को सुनियो नहीं घर का है। समझ में आई? ठीक है भैया, okay, good bye. Thank you so much. ये देखो आज के लोकेशन हैंग बताऊं दोनों टोटल। ओहो। लियो।